जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं हा अभी चढ़े हव फिलहाल छत म रील बनाए बर। अउ बाहर के आवाज़ इतना ज़्यादा आत होही, काबर कि मैं अभी देखो, एदे मैं बतात हव ना कि मैं छत म हव ऐसे करके, अउ मेन रोड हे एदे ओ पास, एखर वजह से आवाज़ ज़्यादा आत होही। त आप मन बताओ, मैं हा रील बनाए बर तैयार होए हव, त कैसे दिखत हव ओला जल्दी जल्दी कमेंट में बतावव। अउ एदे देखो, मैं हर एला लाए हव स्टैंड ला बनाए बर, बेचारा स्टैंड टूट गए हवय एदे। तो संगवारी हो, कोन कोन मन वीडियो ला देखथव, कोन कोन नई देखा, ओला जल्दी जल्दी कमेंट में बतावा। अउ एक ठीक अउ खास बात पूछना चाहत हव कि हमर मन के वीडियो आप मन ला कैसे लगथे, ओला जल्दी जल्दी कमेंट में बताए करव। अउ हमन आप मन के हर कमेंट के जवाब देबो, काबर कि जवाब दे बर तैयार हो गए हवन हमन। पहली नहीं देते रहे, लेकिन अब हमन कमेंट के जवाब देबो। एखर सेती कहत हव कि आप मन ला कोन कोन ला अच्छा लगथे, कोन कोन ला अच्छा नहीं लगे, ओला जल्दी जल्दी बताहव। अउ हमन कमेंट के इंतजार करबो तुहर, अउ जवाब भी देबो। का करत हो, जल्दी जल्दी बताहू ना। अब मैं फिलहाल देखो एदे दूसरा मंजिल में हूँ। अब ई मोर मोबाइल बाँच तो गे, देखो बाँच गे, मोर मोबाइल गिर गे दद्दा ऊपर ले। कैसे करते मैं गिरती ता, तुमरे मन में लेते हो ना। तो संगवारी हो, जल्दी जल्दी बताहा है ना, हमर मन के वीडियो कैसे लगथे तेला। अउ ज़्यादा कुछ सिंगल रहिबे ना, तो ज़्यादा कुछ बोलासी नहीं आवे, का बोलव, कैसे बोलव, ऐसे लगथे। एखर वजह से मैं ज़्यादा नहीं बोलव। अउ हाँ, संग म जोड़ीदार ह रहिथे, त ना थोड़ा बोले ल पा जथव मैं, काबर कि वो बोलथे, ओखर टॉपिक मैं देथव, मतलब ओखर ऑप्शन वो बोलथे, ओखर आंसर मैं देवत चले जाथव ना, त थोड़ा वीडियो लंबा खासा बन जथे। एखर सेती ना मैं हा ज़्यादा नहीं बोल सकव, एखर वजह से मैं नहीं आव ज़्यादा अकेला भाई मैं हा। हाँ, अउ रील में कहिबे त बिंदास अकेला रील बनाओ, रील बनाओ, सिर्फ रील बनाओ। ब्लॉग वीडियो बर कहिबे ना, थोड़ा हिचकिचाथव भाई, काबर कि मैं सिंगल बोल नहीं पाव एखर वजह से। त ठीक है, उतना में बाय।